अक्कुन एरा हेलरकदर का संगी बगारो, ई कोहाँ नम्है पेसा कानून, जे कि 1996 नू, मतलब उरखी रहचा कत्था, और इदी गे ख़क्खरआ गे नमा गे 30 साल लग्गिया केरा। और ई बग्गे लग्गा ख़ोख़ा भी नमा गे जे ख़क्खरा अदिन नम होआ गे मा अगुवारआ हेलरकदत। अदिन नम बआ हेलरकदत का इया बढ़िया से मल्ला, एन्ने मल्ला, अन्ने मल्ला। तो एंग्है विचार एन्देर बई संगी बगारो, इदी गही माध्यम करेन एंग्है विचार तेंगा हेलरकदन, थोपआ मा हेलरकदन। है मला, एन तेंगा हेलरकदन, का ई उल्ला गही बाद नमा गे 30 बछर ख़ोख़ा, जे भी ख़क्खरा अदिन नम होओत पहें होले बढ़िया मनो पाके। ताकि एन्देर मनो का नम्है एकसन पड़हा, पद्दा पंच, मल्ला अदिन बढ़िया से नम इजतओत पाके। और बढ़ियार मनर की जे भी इया कमी बेसी रई अदिन नम, मतलब बओत पाके कि इया और एन्ने मन्ना चाहिए। लेकिन पहले नम जाय बग्गे ख़क्खरकी रई अदिन तो नम होओत और उसके बाद आगे गही नम और नेओत पाके। तो नीम एन्दरा घोखदर संगी बगारो, अदिन नीम कमेंट नना दरा तेंगा। और नीम एरा सकदर, मीडिया गुट्ठिन भी एरा सकदर संगी बगारो, मीडिया गुट्ठी चैनल। ईद काय कोहाँ नम्है लिए, कुँड़ुख़र के लिए, आदिवासिर के लिए, मतलब जीत हकी, ठीक रई, लेकिन न्यूज़ गुट्ठी नू एकसन भी निमा गे एरा गे मा ख़क्खरी। है मला कि नम्है लिए एन्दराम दव नलख मंजकी रई अदिन। तो एरा आलर भी मा चानर कि नमा गे एन्दराम ख़क्खरो, लेकिन नम्है आलर एतना लड़चर या अक्कुन भी लड़ते बरआ लगनर कि नमा गे चीना, अबड़र गे जरूरी मना काला हेलरकी, अबड़र चिआ हेलरनर तंग्है हिसाब करे। तो नम धीरे धीरे एका कट्टी होते नम पूरा भी ले होत, लेकिन कम से कम नमा गे जाय बग्गे अक्कुन चिआ हेलरनर, अदिन कम से कम होना गे चिहुट नना, एन्नेम बओन संगी बगारो। और नीम एन्दरा घोखदर अदिन भी नीम कमेंट नू नना नना तेंगके संगी बगारो, ताकि और भी आलर गे, ऑडियंस आलर गे एन्दरा घोख रई, विचार रई, आद समझ नू बरो। एन एकासे बआ ओंगा लगदन अदिन तो बआ हेलरकदन, मगर नीम भी एन्दरा घोखदर अदिन भी तेंगना लग्गो।